समूरा 3 स्टार जनरल्स बराबर आहिनि। आर्मी जी सरबराही जे मुकम्मल अहल आहे। ही मुक़ररी सियासी थी त इदारे खे नुक़सान पहुचंदो। अॻूणे सदर ऐं पीपल्स पार्टी जे शरीक चेयरमैन आसिफ अली ज़रदारी चयो आहे त हू पाक आर्मी में प्रमोशन जे निज़ाम ते पूरो यकीन रखनि था। आर्मी चीफ जी मुक़ररी जो मामिलो कंहिं बि सूरत में सियासी न थियणु घुरिजे। ईअं करण सां इदारे खे नुक़सान रसंदो। आर्मी चीफ जी मुक़ररी कानून मूजिब वज़ीर आज़म कंदो। आर्मी चीफ जी मुक़ररी ते इमरान खान जे यूटर्न जी आजियां करियूं था। आर्मी चीफ जी मुक़ररी में परॾेही वज़ीर जो को बि किरदारु नाहे। परॾेही पॉलिसी जे ॾुखे दौर मां निकिरी आया आहियूं। असांजो फोकस पाकिस्तान जे मफ़ादनि खे अॻिते रखणु आहे। गुज़िरियल 6 महीननि दौरान बहितरी जे लाइ वॾा क़दम खयां आहिनि। चीन सां लाॻापा नए दौर में दाख़िल थिया आहिनि। उहिदो संभालण खां पोइ लॻातार अमरीकी हमनसब एंटोनी ब्लिंकन सां राब्ते में आहियां। अमरीका पाकिस्तान जो दोस्त आहे। बराबरी जी बुनियाद ते लाॻापा चाहियूं था। परॾेही मामलनि वारे वफ़ाक़ी वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जी इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त परॾेही पॉलिसीअ जा बहितर नतीजा साम्हूं अचनि पिया। FATF जे वाइट लिस्ट में अचणु पाकिस्तान जी वॾी कामयाबी आहे। आर्मी चीफ जी मुक़ररी चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जीअं थियणु घुरिजे। PTI चेयरमैन इमरान खान लाहौर में सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त हाणोकी हुकूमत आर्मी एक्ट में तरमीम पंहिंजे फ़ैसिले लाइ करे रही आहे। PTI चेयरमैन मूजिब कंहिं सां संदनि ॻाल्हियूं न पयूं हलनि। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा सां संदसि लाहौर में का मुलाक़ात नाहे थी। सदर आरिफ अलवी जी आर्मी चीफ सां मुलाक़ात थी आहे। तोशाखाना केस बाबति ॻाल्हाईंदे इमरान खान चयो आहे त हू बरतानिया ऐं अमरीका जी अदालतुनि में TV चैनल ख़िलाफ़ केस दाख़िल कंदो। इमरान खान मूजिब नियत खे न पर कुझु ताक़तवर इदारा कंट्रोल कंदा आहिनि। इमरान खान खे गोली न पर गम लॻो आहे। इमरान खान जो लॉन्ग मार्च वर्क फ्रॉम होम में तब्दील थी चुको आहे। सूदो समावारी वफ़ाक़ी वज़ीर मरियम ग़ज़ब चयो आहे त इमरान खान खे का बि गोली न लॻी आहे। खेसि इक़्तिदार वञण जो रुॻो लॻल आहे। इमरान खान आर्मी चीफ खे मुलाज़मत जो मुदो ताहयात वधाइण जी आश कई। इमरान खान 4 वरहनि में परॾेही पॉलिसी जो जनाज़ो कढियो। मरियम औरंगज़ेब मूजिब हू लॉन्ग मार्च जो न पर इमरान खान जो मक़सदु सम्झी विया आहिनि। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ जो अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं PDM सरबराह मौलाना फज़लुर रहमान विच में फ़ोन ते राब्तो। मुल्क जे मजमूई सियासी सूरत हाल ऐं PTI जे लॉन्ग मार्च ते ख़्यालनि जी ॾेवट। आर्मी चीफ बाबति वज़ीर आज़म जे सलाह ते अमल कंदुसि। सदर डॉक्टर आरिफ अलवी दोस्तनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त वटसि वज़ीर आज़म जी एडवाइस रोकण जो इख़्तियार नाहे। मुमलिकत जे मामलनि में हुन कॾहिं बि रंडक न विधी आहे। आर्मी चीफ जी मुक़ररी ते सदर जेको बि क़दम खणंदो उन खे इमरान खान जी मुकमल हिमायत हासिल हूंदी। PTI अॻुवाण फवाद चौधरी समाजी राब्तनि जी वेबसाइट ट्विटर ते पंहिंजे ट्वीट में चयो आहे त आर्मी चीफ जी मुक़ररी जे सिलसिले में सदर पंहिंजी आईनी ज़िम्मेवारी अदा कंदो। सेनेट चेयरमैन सादिक संजरानी इस्तीफ़ा ॾियण खां इनकार करे छॾियो। तहरीक इंसाफ़ जी कावड़ बरक़रार। PTI सेनेटरनि ऐं चेयरमैन सेनेटरनि विच में पार्लियामेंट हाउस में मुलाक़ात। सेनेट चेयरमैन जी इस्तीफ़ा ॾियण बाबति सलाह मशवरा। ज़रियनि मूजिब PTI सेनेटरनि सेनेट चेयरमैन खे धमकी ॾिनी त हुन इस्तीफ़ा न ॾिनी त संदसि ख़िलाफ़ बेतमाद जी रिथ आंदी वेंदी। सेमा टूल प्लाज़ा वेझो अलमनाक सान्हे में हयाती विञाईंदड़ 20 ॼणनि जा मढ़ ख़ैरपुर वेझो ॻोठ दाऊद फुलपोटे में आहिनि।
आहुन सुडकन ऐं दाहुन सां मिटीअ मां हवाले 20 माण्हुनि जा जनाज़ा खॼण ते क़यामत जहिड़ा मंज़र। हर अख आली माहौल सोगवार बणिजी वियो। नमाज़ जनाज़ा में सियासी समाजी शख़्सियतुनि समेत वॾे अंग में इलाइक़े वासियुनि जी शिरकत। गुज़िरियल राति कलंदर ते सुख खणी वेंदड़ ॻोठाणनि जी बैन कल्टी थी। ॿोॾि जे पाणीअ में किरण सबबि 8 ॿारनि ऐं औरतुनि समेत 20 ॼणा अजुल जो शिकार बणिजी विया। सेवन भरसा रोड हादसे के नतीजे में कीमती इंसानी जानियूं ज़ाया थियण ते ॾुखारो आहियां। सिंध सरकार फ़ौतियुनि जे पोयनि जी हर मुमकिन मदद के यकीन बणाए। अॻूणी सदर आसिफ अली ज़रदारी पारां सेवन सानी ते ॾुख जो इज़हार। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त अफ़सोसनाक हादसे में इंसानी जानियूं ज़ाया थियण ते ॾुख पहुतो आहे। हू हयातियूं विञाईंदड़ जे वारसनि सां ॾुख में बराबर जो शरीक आहे। सिंध हाई कोर्ट 3 डिसंबर ताईं कराची ऐं हैदराबाद में मकानी चूंडूं कराइण लाइ शेड्यूल जारी करण जो हुकुम ॾेई छॾियो। इलेक्शन कमीशन 60 ॾींहं अंदरि मकानी चूंडुनि लाइ घुरिबल समूरा क़दम पूरा करे सिंध सरकार चूंडुनि लाइ इलेक्शन कमीशन खे सिक्योरिटी समेत समूरियूं सहूलियतूं फराहम करण जी पाबंद आहे। सिंध हाई कोर्ट कराची ऐं हैदराबाद डिवीज़न में मकानी चूंडूं कराइण वारे केस जो लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो। सदर आरिफ अलवीअ सां नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसाक डार जी मुलाक़ात। हुकूमत ऐं PTI विच में छिटकाण ख़त्म कराइण जे हवाले सां ॻाल्हियूं। ज़रियनि मूजिबि सदर आरिफ अलवीअ पारां इमरान ख़ान जे मुतालबनि बाबति नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर खे आगाही। इसाक डार पारां हुकूमती अहम फ़ैसिलनि बाबति सदर खे ब्रीफिंग ॾिनी वई। सुप्रीम कोर्ट पंहिंजे इख़्तियार खे मोहतात थी इस्तेमालु कंदी आहे। जेकॾहिं असांजे हुकुमनि जी तौहीन थी त कार्रवाई कंदा आहियूं। इमरान ख़ान तफ़सीली जवाब जमा करायो आहे। उमीद आहे त हुन सही ऐं हक़ीक़तुनि ते ॿधल जवाब जमा करायो हूंदो। फ़िलहाल को बि हुकुम जारी न पिया करियूं। चीफ जस्टिस उमरता बंदियाल जा PTI चेयरमैन इमरान ख़ान ख़िलाफ़ तौहीन अदालत केस जी ॿुधणीअ दौरान जवाब। चीफ जस्टिस तहरीक इंसाफ़ चेयरमैन जे वकील खे मुख़ातिब थींदे चयो आहे त इमरान ख़ान चयो त क़ानून जी पासदारी करे। एहतजाज सियासी ऐं गैर सियासी जमायतुनि जो हक़ आहे पर आम शहरुनि जा बि हक़ आहिनि। इंग्लैंड में बि एहतजाज थींदो आहे पर आम शहरुनि जा वॾे वज़ीर सां वर्ल्ड बैंक जे वफ़्द जी मुलाक़ात। ॿोॾि मुतासिर हारियुनि खे ॿिज जी फराहमीअ वारे मामले जो जाइज़ो। 12.5 एकड़ रखंदड़ नंढनि हारियुनि खे वधीक रक़म ॾियण ते इतफ़ाक़। वर्ल्ड बैंक हारियुनि खे ॿिज ॾियण लाइ $100 मिलियन रखिया आहिनि। ज़राअत ऐं रेवेन्यू खातो हारियुनि जी ज़मीन जी डेटा जोड़े रहियो आहे। वर्ल्ड बैंक तरफ़ां घरनि जी अॾावत लाइ 110 अरब रुपया ॾियण जो वादो कयो वियो आहे। घरनि जी अॾावत जल्द खां जल्द शुरू कई वेंदी। सर्वे जो कमु हथवी मरहले में आहे। सईद मुराद अली शाह जे वर्ल्ड बैंक वफ़्द सां ॻाल्हि ॿोल। संदसि चवणु आहे त सर्वे मुकमल थींदे ई आलमी बैंक सां डेटा शेयर कई वेंदी। ईंदड़ हफ़्ते वर्ल्ड बैंक जे हिक ॿिए टीम ईंदी जेका समूरे मंसूबनि खे हथमी शक्ल ॾींदी। सिंध सरकार कराची प्रेस क्लब के सालियानी ग्रांट के मद में 5 करोड़ रुपयनि जो चेक जारी करे छॾियो। इतलात वारे वज़ीर शर्जील इनाम अहमद पारां चेक प्रेस क्लब के सदर फाज़िल जमीली जनरल सेक्रेटरी रिज़वान भट्टी के हवाले कयो वियो। सूबाई वज़ीर चयो आहे त सिंध अकेलो सूबो आहे जंहिं सहाफ़ियुनि जे तहफ़ुज़ लाइ कमीशन जोड़ी आहे। कमीशन के क़याम सां सहाफ़ियुनि ऐं मीडिया वर्कर्स के तहफ़ुज़ मिलंदो। मलीर जे क़ायदाबाद वारे इलाइक़े मां 2 ॾींहं अॻु गुम थियल 12 वरियनि जी नींगरी मुनीबा जो तशद्दुद थियल लाश हथ। मेडिकल रिपोर्ट में नींगरीअ सां ज़्यादतीअ जी तस्दीक़। वाक़े ख़िलाफ़ इलाइक़े जे रहवासियुनि जो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो रोड ब्लॉक। मेडिकल रिपोर्ट मूजिबि नींगरीअ जे जिस्म ते तशद्दुद जा निशान मौजूदु हुआ। DNA जा सैंपल वरिता विया आहिनि। SSP मलीर इरफान बहादुर मूजिबि मुनीबा जो क़त्ल जो केस दाख़िल कयो वियो आहे। घण रुखी जांच कई पई वञे। भर पासे जा CCTV फुटेजिस हासिल कया विया आहिनि। गंबट भरसां हथियारबंदनि जी फायरिंग। 2 ॻोठाणा मारिजी विया। मक़तूल आलम ऐं उमर कॉलोड़े जे वारसनि जो ख़ैरपुर लाड़काने रोड ते लाश रखी धरणो। वाक़े में मुलविस जवाबदारनि जी फौरी गिरफ़्तारी जो मुतालबो।
रुस्तम जे कचेवार इलाइक़े में पाणीअ जे वारे ते वियल ॿिनि नौजवाननि खे हथियारबंदनि अगवा करे हमादुल्ला सूंगरो ऐं ताहिर सूंगरो जे अगवा खां पोइ पुलिस तहरुक न वरितो। चंडे अलियार में चोरी के वाक़े खां पोइ खोजी कुतनि ज़रिए पेरा खणी निकतल पुलिस एहलकारनि ते हमलो। पुलिस सां मचियल माण्हुनि जूं चकरियूं। इलाइक़ो मैदान जंग बणिजी वियो। चौकी इंचार्ज समेत 5 एहलकार ज़ख़्मी थी पिया।